अच्छा एगो बात बताओ लो, वीडियो में बना रहे लो, बहुत इंपॉर्टेंट बात होके वाला बा। एगो बात बताओ लो, दिनेश लाल यादव निरहुआ के मेहरारू के क्या नाम है? अमरपाली दुबे। अमरपाली दुबे। निरहुआ के मेहरारू के क्या नाम है? अमरपाली दुबे। अमरपाली दुबे। भैया आवलो अब तनिया सा दिनेश लाल यादव के तार लोग के एथी दिखाओ तनी। हमारा दिनेश भैया का बहुत पहले जौन बा की बियाह हो गए रहे दिनेश लाल यादव। अब एक और बात बताई है ना, माइक करी पहले हम बता दी कि रउआ कन्या का नाम है अमरपाली दुबे। हमेशा कन्या कि रउआ पता होके चाही कि कुंभ महामेला लागल बा और कुंभ में उहे लोग गइल बा नु, मर्द मेहरारू हाथ जोड़ा के कादू नहाता लो तो डायरेक्ट बैतरनी पार हो जाता। तो हमार भैया बहुत तेज हवन, फिल्म शूटिंग छोड़ के आ दौड़ल गइल आन आजमगढ़ से एक के बेर प्रयागराज आ सारा सर जाके हाथ जोड़ा के डुबकी पर डुबकी डुबकी पर डुबकी मारता रहे। आ हम हेकरा नीचे तेल जात के आ ऊपर से हई जात के सुतल बानी। जान तरह काहे कि हमरा बुझाते नहीं कि हम करी तो का करी, काहे कि मेहरारू तो हइले नहीं के केकरा संग हम डुबकी मारी। देखो एगो हम तार लोग के बात बताओ तनी कि निरहुआ जौन बड़न कि अमरपाली दुबे के साथ डुबकी लगल बड़न, केहू के साथ डुबकी लगाओ सो उससे हमनी के कोनो मतलब नहीं। लेकिन जौन ई वीडियो शेयर कइले बड़न में तू लोग कमेंट बॉक्स में देखबा लो तो ओइ में एक एगो बात कही। तार लोग के पता बा कि निरहुआ के मेहरारू के ह? तार लोग के पता बा अमरपाली दुबे निरहुआ के शादी हो गइल बा। अपना मेहरारू के संगे डुबकी मारे के चाही तो नचनिया के ले जाके डुबकी मारवाओ। ए भाई ये तो नहीं से कह सकत ना हमनी के थोड़ी कहत है सर, कमेंट खोल के देख लिया भाई। हमनी के कुछ नहीं किस्म का, हम कमेंट के बात करनी। हमनी कहम काहे के नचनिया यादव शादी हमरा कर लिया का है। मतलब दिनेश लाल यादव अमरपाली के साथ नाच, काजल राघवानी के साथ नाच, चाहे यामिनी सिंह के साथ, चाहे पूरा भोजपुरी इंडस्ट्री के संगे नाच। हमारा वैसे का करे बा? लोग कहता उहे बतिया हम बताओ तनी काहे से कि हमार काम बा। तू लोग हमरा से प्यार कइले बड़ लोग काहे खाती? तू लोग बात बताइए प्यार कइले बड़ लोग काहे खाती कि भोजपुरी में कुछ होई त ई बताई, भोजपुरी में कुछ होई त ई बोली। त भोजपुरी में भइल बा हमार दिनेश लाल यादव निरहुआ जुबली स्टार भोजपुरी के महान हीरो मर्दा चाही तो निरहुआ भैया के दीम। आ उ निरहुआ भैया हीरोइन मौगी के लेके डुबकी मार। अच्छा रउआ एगो बात बताई, बीजेपी पार्टी के सांसद न रहले हैं, हार गइल हन ये साल हार गइल हन। रहल बा प्यार मिलल वैसन कोनो बात। अच्छा भैया निरहुआ आ अमरपाली दुबे पर कुछ टिप्पणी। निरहुआ अमरपाली दुबे के जोड़ी तो माने कहे लायक नहीं है। बहुत हमेशा कुछ साल पहले फिल्म देले बालो एगो कुछ साल पहले ऑडियो वायरल भई रहे स्पेशल एथी खातिर तू लोग के सुन लिया लो। लेकिन रौदा का कहे निरहुआ भैया के मेहरारू पर? हम अभी तो हम आज ले देखल ही नहीं कि उनकर ओरिजिनल मेहरारू के है। माने ओरिजिनल मेहरारू बाड़ी तो बेटो बेटी जरूर होई हो सकता। अब उ मेहरारू जब देखत होई का देखत हुई, मान के चली जे उहे कमा के नु देता रही तो चलता सब चीज। लेकिन एगो बात बा बताई, मेहरारू के साथे तीर्थ उर्थ पर कुंभ में पाप उप जितना रहेला मेहरारू के साथे नहाई जाला तो कारण 2000 हाथ पकड़ के मेहरारू के साथे तो का लगता है अमरपाली दुबे नहीं रहुआ। ठीक बा कोनो बात नहीं क्या। एक और बात हम बता दी रहुआ के, जौन होला उ ठीक होला। हम तो कहते नहीं पौनो भैया ले जा तू नहवा दो। बाकी तारा लोग का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक।